नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते तुं'दा अपना प्रोग्राम नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, फेसबुक पर शेयर करो, यूट्यूब पर सब्सक्राइब करो, फॉलो करो। प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करना ताकि सारे लोकें तोड़ी पुज्जै और अपने मुद्दे सानू भेजो, फोटो भेजो, वीडियो भेजो, अस अपने प्रोग्राम च शामिल करगे और तुं'दे जेह्ड़े प्रतिनिधि न उं'दे कन्नै गल्ल बी करगे और जेह्ड़े मुद्दे न कोशिश करगे कि ज्यादा कोला ज्यादा जल्दी हल होई जान। जेह्ड़े खबर दा कैप्शन ऐ दित्ते दा उप्पर, ओह्दे बिच इक व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर तुसें भेजने न। और मोबाइल गी इ'यां करियै शूट निं करना, इ'यां करियै शूट करियै वीडियो भेजने, अच्छे लग्गी जंदे न। और साथ कन्नै जेह्ड़ी टीम ऐ साढ़ी, एडिट करने च उ'नेंगी कोई दिक्कत बी निं आंदी। अज्ज शुरू करने आं। पैह्ला जेह्ड़ा वीडियो ऐ, एह् इक इम्पैक्ट ऐ साढ़ी खबर दा कि असें थोह्ड़े दिन पैह्लें खबर चलाई ही कि जम्मू शैह्र दे बिच गै बड़ी सारी जगह न जित्थै जेह्ड़े मेन होल बने होंदे रोड दे उप्पर, ओह् रोड कोला थल्लै चली गेदे ते गड्डी जिसलै चलदी ऐ ते ओह्दे टायर बिच पौंदे। केई बारी टायर फट्टी जंदे, केई बारी गड्डी बज्जी जंदी कन्नै। ते कोई स्कूटी स्काटी पर रातीं तेज जा दा होऐ ते ओह् बेचारा, एक्सीडेंट बी बड़े होए दे इ'यै लेह्। छन्नी दे बिच बड़ी प्रॉब्लम ही, जेह्ड़े मेन होल बने दे हे ओह्दे कन्नै दिक्कत बड़ी ज्यादा आवा दी ही। ते साढ़े जेह्ड़े कंसल्टेंट एडिटर न ज्योति पचरंदा होर, उ'नें उत्थूं टूर कीता हा, बकायदा ओह् रिपोर्ट कीती ही कि किन्ना बुरा हाल इत्थै होए दा ऐ। ते अज्ज हून उत्थै कम्म लग्गी गेआ। खबर चली, खबर दा इम्पैक्ट होया, असर होया, हून उत्थै कम्म लग्गे दा ऐ। अज्ज फ्ही ज्योति होर गेदे हे उत्थै, उ'नें अपनी पूरी रिपोर्ट उत्थूं भेजी दी ऐ। पैह्लें एह् दिक्खो। 2-3 दिन पहले ये एक रिपोर्टिंग की थी कि जो छन्नी और नेशनल हाईवे के बीच का एक लिंक रोड है, बहुत ही पॉश क्षेत्र है, यहाँ पर ऐसे खड्डे बन चुके थे कि मैनहोल कवर हैं जो, वो लगभग 1-1 फीट डीप हो चुके थे। बड़ी दुर्घटनाएं होती थी, लेकिन आज उस पर 3 दिन में ही काम होते देख बहुत अच्छा प्रतीत हो रहा है कि सरकार ने इसको दिया। किसी भी जर्नलिस्ट के लिए एक उपलब्धि होती है कि उसकी रिपोर्टिंग पे अगर एक्शन हो तो अच्छा लगता है। सिर्फ मैं नहीं कह रहा हूं कि मेरी रिपोर्टिंग के कारण, ये सरकार और जो जर्नलिज्म में, पत्रकारों में एक रिलेशन है, वो यही है। जर्नलिस्ट का एक कर्तव्य होता है कि वो जो भी हैपनिंग्स या गलत चीज़ें हो रही हैं, उनको सरकार के संज्ञान में लाना, और सरकार ने भी इसको निसंकोच अपना कर्तव्य मानते हुए इमीडिएट इस पर कार्रवाई भी की, और आज आप देख ही रहे हैं कि उस पर किस तरह से काम चल रहा है। तो ये सिर्फ मेरा ही क्रेडिट नहीं है, इसका पूरा क्रेडिट प्रशासन को भी जाना चाहिए कि उन्होंने बिना देर किए, बिना विलंब के इस पर एक्शन लिया और आज इस पर कार्रवाई भी हो रही है। और मुझे लगता है लगभग 3-4 दिन में ये बिल्कुल एक सुचारू रूप से सड़क भी चल पड़ेगी। लेकिन एक अनुरोध और है मेरा सरकार से कि इसके ऊपर जैसे काम चल रहा है, गाड़ियां भी चल रही हैं, ट्रैफिक रुकी नहीं है, तो इस पे कम से कम एक बोर्ड लगा दी जाए, एक उस तरह के अंधेरे में जो लाइट्स ब्लिंक होती हैं, उस तरह के साइन्स लगा दिए जाएं, ताकि लोगों को दूर से ही लग जाए कि यहाँ कोई मजदूर या कोई कार्य प्रगति पर है और यहाँ से बच के निकलना है। इस तरह का अगर वो कर दें तो और भी बेहतर होगा कि छुटपुट घटनाएं जो और भी हो सकती हैं, बिना साइन बोर्ड के, बिना किए लोग गाड़ियां चला रहे हैं, यहाँ पर किसी भी तरह का साइन बोर्ड नहीं लगा कि कार्य प्रगति पर है, सावधानी से चलें। इससे लगने से सरकार का जिम्मेवारियां और प्रतीत होंगी कि सरकार बहुत ही ज़्यादा जिम्मेवार है। एह् तुसें वीडियो दिक्खेआ कि मेन होले दा कम्म शुरू होई गेदा, क्योंकि उत्थै बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी, लोकें दियां बड़ियां गड्डियां जेह्ड़ियां कन्नै बज्जा दियां, एक्सीडेंट बड़े होआ दे। ते जेल्लै कोई खबर चलाने आं ते ओह्दा इम्पैक्ट बी होंदा, ते फिर उसी दस्सना बी बड़ा जरूरी होंदा। ते ज्योति होर अज्ज आपूं गेदे, उ'नें उत्थूं पूरी रिपोर्ट जेह्ड़ी ऐ ओह् तुसेंगी हून दस्सी ऐ। हून अग्गें चलने आं, इक वीडियो साढ़े कोल होर आए दा ऐ। एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, एह् ऐ खौड़ ब्लाक दा, ग्रांऽ ऐ जट्टें दे कोठे, ते भेजने आह्ले न जगतार सिंह जट्ट होर। ते उत्थै कोई सेम नाला ऐ, उस नाले दी बजह कन्नै बड़ी ज्यादा प्रॉब्लम होआ दी ऐ। ओह् नाला जेह्ड़ा ऐ पूरा खटोई गेदा आखो ते छड़े बूह्टे जम्मी गेदे, घाऽ बूह्टा जम्मे दा, ओह्दी खुदाई निं होई दी। तो आखदे जेल्लै पानी आंदा ना बरसाती, जेल्लै बरखा ज्यादा लगदी ऐ ते नाला नेईं होने कन्नै सारी जेह्ड़ी जमीन ऐ ओह् बी बिच फसी जंदी ऐ। कन्नै गै म्हल्ला ऐ, उस म्हल्ले दे बिच, ग्रांऽ दे बिच पानी जेह्ड़ा बड़ा ज्यादा आई जंदा ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। ते जगतार हुंदे कोला गै सुनो तुस कि एह् केह् सना दे न तुसेंगी। महाराज, ब्लाक खौड़, पंचायत देरियां, जट्टें दे कोठे म्हल्ला, सेम नाले दी इक मड़ी जेही प्रॉब्लम। एह् दिक्खो, एड्डा बड्डा खु'ल्ला इलाका, जेह्दे कन्नै एह् कन्नै रोड ऐ, रोडै दे कन्नै कन्नै इक सेम नाला ऐ, जेह्ड़ा कि सेम नाला बचे दा गै निं ऐ, छड़े बूह्टे जम्मे दे न बिच, गंद बला पूरा कट्ठा होए दा ऐ, नाला रेह्दा गै निं ऐ। बाकी एह् दिक्खो, इस नाले दी असें दी एह् प्रॉब्लम ऐ कि ओह् उप्पर जिन्नी तुस जगह दिक्खा दे, उद्धरू जिन्ना बी बरसांती सारा पानी ढलदा, ओह् सारे दा सारा इद्धरू होंदे होई, एह् दिक्खो, एह् म्हल्ला जेह्ड़ा, एह् म्हल्ला इक जट्टें दे कोठे बिच निक्का जेहा म्हल्ला ऐ पंचायत देरियें दा। एह्दा अंदर बिल्कुल इन्ना पानी होंदा ऐ कि मतलब बरसांती दे दिनें कोई बी रिश्तेदार बी आना निं चांह्दा कि इत्थै आया जा। एह् दिक्खो, एह् ओह् दूर ख'ल्लै तक जंदा ऐ पानी पूरा। और एह् जेह्ड़े बूह्टे तुस दिक्खा दे ओ मेरे सज्जै पासै, इसलै जेह्ड़े मेरे सज्जै पासै न, एह् सेम नाला जो दिक्खी लैओ भला केड्डा बड्डा सेम नाला ऐ। अस एह् चाह्न्ने आं कि तुस सतीश शर्मा होर साढ़े इलाके दे जेह्ड़े इसलै मंत्री बी हैन, एमएलए बी हैन, उं'दे तक एह् गल्ल पजाओ तां कि एह् सेम नाला जेह्ड़ा एह् बनै और जिन्ना बी पानी जेह्ड़ा खु'ल्ला जंदा ऐ, ओह् पानी जेह्ड़ा ओह् सारा इस सेम नाला बनै, एह् सेम नाले दे बिच होइयै बाह्र निकली जा, अग्गें नैह्रा च पेई जा। एह् वीडियो तुसें दिक्खेआ, एह् खौड़ ब्लाक दे हा, जट्टें दे कोठे जगतार होर जेह्ड़ी अपनी समस्या दस्सा दे सैम नाले दी, और अस कोशिश करने आं कि सतीश हुंदे कोले वीडियो भेजगे कि जल्दी कोला जल्दी ओह् इस नाले दी खुदाई दा कम्म करवान, ताकि पानी अगर बरखा आंदी ऐ जां बरसात लगदी ऐ ते पानी जेह्ड़ा नाले थ्रू अग्गें चली जा, लोकें दे पिंडा च निं जा, खेतर खराब निं होन, फसल खराब नेईं होऐ। हून इक होर बड़ा इंपार्टेंट तुसें में लगा दस्सन, एह् ऐ बिश्नाह दा, अरनिये साइड दा इक साढ़े कोल फोटो आए दे न। एह् भेजने आह्ले न कमल सिंह ते हैप्पी कुमार ते सतीश सलोत्रा होर, जेह्ड़े इक जर्नलिस्ट न। उ'नें जिसलै बी कुतै इस इलाके च कोई मुद्दा आंदा ते ओह् साढ़े कोल जरूर भेजदे न कि इस मुद्दे गी जरूर अपने प्रोग्राम च शामिल करेओ। ते एह् धमाला इक नाला ऐ, धमाला, एह् अला ते काकू दे कोठे दे बिच इक पुल बने दा, आजादी कोला पैह्ले दा पुल बने दा एह्, कुतै लोहे दा पुल बने दा ते फट्टे पेदे शतीर उप्पर, ते हून ओह् सारे फट्टे सड़न लगी पेदे न। ते लोक उत्थै जेह्ड़े न हून परेशान न कि कोई गड्डी डिग्गी सकदी ऐ थल्लै, क्योंकि जित्थै जित्थै लोहे पर ओह् लक्कड़ पेदी ऐ, बड़ी परानी ऐ, 47 कोला पैह्ले दी पेदी ऐ, हून खाम लग्गी दी लोहे गी ते कन्नै गै लक्कड़ बी सड़ना शुरू होई गेदी। ते कम से कम बी दो दर्जन ग्रां जेह्ड़े न उं'दे कन्नै जेह्ड़ा एह् नाला जेह्ड़ा ओह् अफैक्ट करदा ऐ लोकें आस्तै। जिसलै बार्डर शैलिंग होंदी ही ना, बड़ी ज्यादा फायरिंग होंदी ही, ते नस्सने दा इक बड़ा आसान तरीका हा, इस पुला दे थ्रू एह् लोक जेह्ड़े बार्डर आह्ले हे, ओह् दूए सेफ इलाके च निकलदे हे। लेकिन हून इसलै इत्थै बहुत बुरी हालत होई दी ऐ, लोक परेशान होए दे न और उ'नें अपील कीती ऐ लोकल एमएलए कन्नै, ते राजीव भगत हुंदे ने बी साढ़ी गल्ल होई, ते उ'नें आखेआ कि तुस साढ़े नोटिस इसी लेई आएओ, अस बड़ी जल्दी कोला जल्दी डिपार्टमेंट कन्नै गल्ल करियै ते एह्दे पर इक नमें पुल दी सैंक्शन कराने आं, और जां फिर इसी फिलहाल थोह्ड़ा रिपेयर कराइयै चलने दे काबल बनागे। नमीं लक्कड़ ओह्दे पर लोआने आं, लोहे दी मकदार पूरी चैक कीती जाग, ओह्दे बाद च डिपार्टमेंट कन्नै गल्ल करने आं ते जल्दी एह्दे पर इक पुल बनी जाग। ते एह् बड़ा इंपार्टेंट इशू हा बार्डर दे इलाकें दा, क्योंकि केई बारी शैलिंग, हून ते चलो बंद ऐ, जिसलै फायरिंग होंदी ही ना, शैलिंग होंदी ही, ते लोकें नस्सने आस्तै रस्ता नेईं लभदा। ते एह् नाला जेह्ड़ा हा, इस नाले पर, एह् धमाले नाले पर पुल बने दा, ते एह् इक साधन हा निकलने दा उत्थूं दा। पर जिस स्हाबै दे फट्टे हून सड़ा दे न, ते उप्परा गड्डी कड्ढना मुश्कल होई जंदा। ते इ'यां बी सिक्योरिटी फोर्सेस आस्तै बड़ा इंपार्टेंट ऐ पुल एह्। बीएसएफ आर्मी दी जिसलै बी कानवाई जंदी ऐ, न्हाड़े पर जंदी ऐ, ते इसी जल्दी कोला जल्दी ठीक करवाना चाहिदा। एह् हे दो वीडियो ते इक साढ़े कोल फोटो आए दे। ओह्दे बाद च हून अस अग्गें चलने आं कि कैप्टन द्वारका नाथ होर न, एह् विलेज बर्द कलां दे न। एह् आखा दे कि साढ़ा म्हल्ले दा रोड पूरा खराब ऐ ते साढ़े जेह्ड़े लोकल एमएलए न, तुस अप्रोच करो उं'दे अग्गें कि एह् जेह्ड़ा ध्यान देन इस रोड आह्ली बक्खी ते रोड जल्दी कोला जल्दी एह् ठीक होऐ। ओह्दे बाद जनक शर्मा होर न कोट भलवाल तों, एह् लिखा दे, जेएमसी दा डंपिंग प्वाइंट बने दा कोट भलवाल, जिन्ना शैह्र दा कूड़ा, जिन्ने ट्रक न, सारे उत्थै जंदे न। पूरे इलाके च बदबू फैली दी ऐ, लोकें दा बाह्र निकलना मुश्कल ऐ। ते दूआ सब तों बड्डी समस्या उत्थै आ दी ऐ आवारा कुत्तें दी। कुत्ते बड़े ज्यादा उत्थै फिरा दे न, ग्रुपें दे ग्रुप कुत्ते आंदे न, आखा दे 50-60 कुत्ते न उत्थै जेह्ड़े आवारा कुत्ते न, क्योंकि जेह्ड़ा गंद गुंद सुट्टदे न लोक, उ'नेंगी खाने आस्तै जंदे न। ते बच्चें दा बाह्र निकलना मुश्कल होई गेदा, कल्ले बंदे दा बी उस इलाके चा निकलना मुश्कल ऐ। इक ते बदबू बड़ी ऐ पूरे इलाके च, और दूआ ओह्दे कन्नै केह् होआ दा कि कुत्तें दा डर बड़ा ज्यादा फैली गेदा। आवारा कुत्ते न, जिसलै उत्थै गंद गुंद खंदे न, कोई बंदा निकलदा, बच्चा उद्धर जा, ओह्दे पिच्छें बी लगदे न। ते लोकें गी एह् परेशानी बड़ी ऐ। ते जेएमसी आह्लें गी एह् सोचना चाहिदा कि रिहायशी इलाके कोला दूर जाइयै डंपिंग प्वाइंट बनाओ कचरे दा कुतै, जित्थै तुं'दे प्लांट लग्गे दे न, उत्थै लेई जाओ, लेकिन लोकें गी परेशानी नेईं होए। इक गंदी बदबू जेह्ड़ी उत्थै फैली दी ऐ, ओह्दे कोला निजात लब्भै ते कुत्तें कोला बी राहत मिली जा। ते एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे ते अज्ज दे जेह्ड़े वीडियो ते कन्नै फोटो आए दे, तुसें असें दस्से न। ते फ्ही हून तुं'दे नै सोमवार मिलगे, क्योंकि कल ऐतवार ऐ। तुस सानूं अपने मुद्दे भेजदे र'वो, अस प्रोग्राम च फिर शामिल करगे। तुं'दा मता मता धन्नवाद।